एती पूरा नीचे झरना ही झरना हरे। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं हा आए हूँ आज हमर बालोद जिला के एक प्रसिद्ध मंदिर, जेकर नाम हे देव बावली। आप सब झन मन ह जानत ही होहू और बहुत झन मन आए भी होहू, तो मोला कमेंट करके जरूर बताओ कि कौन कौन आ हो। और आज हरेली हरे संगवारी हो, हरेली के पावन पर्व में हमन हा, मैं और मोर कुछ कुछ दोस्त मन घूमे बर आए हन देव बावली में। तो नज़ारा तो काफ़ी तगड़ा और अच्छा दिखत हवे, जैसे कि आप मन देख सकते हो एती। संगवारी हो, बहुत ही ज़्यादा भीड़ हेबे। आज सोचे नहीं रहे हन इतना भीड़ रही, खाली होही, इसे करके ही आए रहे हन घूमे बर, लेकिन यहाँ आके देखत हन तो बहुत ही ज़्यादा भीड़ है। और एती देख सकते हो कितना भीड़ ही भीड़ हेबे। तो यहाँ काफ़ी ज़्यादा भीड़ ही भीड़ देखे बर मिलत हे, काबर कि आज हरेली के पावन पर्व के त्योहार हरे। और ओती नीचे ऊपर झरना हेबे जो कि बहत हे बहुत ज़्यादा। और पब्लिक के बात करो, मतलब पब्लिक के बात कर ही नहीं सकत हो संगवारी हो, इतना ज़्यादा भीड़ है। आप मन हो, ए हरे पूरा झरना ही झरना, जो कि छोटे से हेबे, ज़्यादा बड़े नहीं हेबे। और एती पूरा ऊपर जाके थोड़ा थोड़ा रास्ता हेबे। और एती हो, ए हा एकदम घने जंगल के बीच में हेबे, जेती बहुत सोच समझ के आहू जाहू। लोकेशन देखे हो ते मन आ जा सकथो, जेमन पहली से देखे हो ओ मन आ जा सकथो, है ना, काबर कि बहुत घना जंगल के बीच में है। और यह पड़थे बालोद के बीच में, देवरी गांव के आसपास में। पूरा नीचे झरना ही झरना हरे। एती भाई आगे, एती एक गधा भाई। अरे गधा भाई जो फोटो खींचत हे, नाम बता तो, आईडी बता। अजय साहू। कमाहू तो खाहू। खाओ। और ओती सब झन फोटो ही खिंचावत हे। और एती पूरा जंगल ही जंगल हेबे, पेड़ पौधा से पूरा घिरे हे। और छोटे से झरना है, ज़्यादा बड़े नहीं है संगवारी हो। आप मन भी एक बार जरूर आके देखो।